ब्रेक के बाद खबर म आगू बढ़बो। अउ अभी बड़े खबर आवत हे बेमेतरा जिला ले। बेमेतरा जिला ले बड़े खबर आवत हे कि एक महिला बीएओ ला राजनीतिक टिप्पणी करे के सेती कलेक्टर ह निलंबित कर दिए हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन, बेमेतरा जिला ले आवत हे कि महिला बीएओ ला कलेक्टर ह फेसबुक म राजनीतिक टिप्पणी करे के सेती निलंबित कर दिए हे। तो आप मन ला बड़े खबर बताथन कि न्यूज़ 36 ह एक खबर ला दिखाए रहिस हे, जेमा ये बताया गया रहिस हे कि महिला बीओ के द्वारा फेसबुक म राजनीतिक टिप्पणी करे गए रहिस हे, एक अलग तरह के भाषा के प्रयोग करे गए रहिस हे, जेमा संज्ञान लेत हुए कलेक्टर ह महिला बीओ ला अब निलंबित कर दिए हे। चला, यही बारे में अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे बेमेतरा ले हमर रिपोर्टर टुमेश जायसवाल। जी टुमेश, ऐसे कहे जाथे कि फेसबुक म टिप्पणी करना स्वतंत्रता के अधिकार होथे, एक अभिव्यक्ति के स्वतंत्रता माने जाथे, फिर ऐसे का होगे कि महिला बीओ ला निलंबित कर दे गइस? बिल्कुल प्रकाश, पूरा मामला जेन हे बेमेतरा जिला के साजा ब्लॉक के हवय। जी। जिहां के ब्लॉक शिक्षा अधिकारी जेन रहिस हवय, जेन अपन फेसबुक म जेन हे राजनीतिक टिप्पणी करत रहिस हवय, अउ ये जेन टिप्पणी रहिस हवय, वो एक पक्षी रहिस हवय। जी। लगातार पहिली भी फेसबुक पे पोस्ट हो रहिस हवय, लेकिन संज्ञान में ना रहे के कारण जेन हे लेट हो गई रहिस हवय। अउ आज जैसे फेसबुक में जेन पता चलिस हवय पोस्ट के कि एक पक्षी टिप्पणी करे जात हवय, वो भी एक प्रशासनिक अधिकारी, प्रशासनिक पद में रहत हुए। जी। तो जिला कांग्रेस जेन हवय, एक सुर म आके कलेक्टर के पास शिकायत करे बर गिस हवय। जी। जी। जी टुमेश, अउ ऐसे कहे जाथे कि अगर आप मन प्रशासन म हो तो खासकर सरकारी जो प्रक्रिया है ओखर ऊपर उंगली नहीं उठाए जा सके। अगर कोई भी बात कहना है तो एक संयमित भाषा के प्रयोग करे जाथे। फिर समय समय म ये सब देखे जाथे, तो का प्रशासन के तरफ से या कलेक्टर के तरफ से अउ कुछ निर्देश जारी करे गए हे ताकि आगे आने वाला समय म ऐसना कोनो भी फेसबुक म अभद्र टिप्पणी ना करे? बिल्कुल प्रकाश, ये जन घटना जन अभी सामने आया हवय, ये जन बीओ के जन प्रतिक्रिया सामने आ रहिस हे, फेसबुक में लगातार पोस्ट रहिस हे, ये एक नहीं दो पोस्ट, तीन पोस्ट लगातार पोस्ट कर रहिस हे। और कहीं ना कहीं ये जन पोस्ट रहिस हवय, कृषि मंत्री के क्षेत्र के लिए भी वो पोस्ट रहिस हवय। तो जन कांग्रेसी जन मन रहिस हवय, तन मन ह सीधा कहना है कि एक पक्षी पोस्ट जन हवय प्रशासनिक अधिकारी ला शोभा नहीं दे, और ओकर नाम से मन सीधा कलेक्टर में गिस हे, कलेक्टर मैडम जन है तन तत्काल में कार्यवाही करते हुए ओला निलंबित कर दे गिस आज। जी, जी टुमेश, बहुत बहुत धन्यवाद ये पूरा जानकारी बर। इहाँ रुकथन छोटे से ब्रेक बर, आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।